down. Yo, this your body, it puts in my heart for lockdown, oh lockdown. ख़याली आज़ाद शाइरी पहिरियों भेरो उनवान समुंड किनारे ॿ जुड़ियल दिलियूं लहरनि जे लोॾनि छोलनि जे छिमकनि खे छुहंदे तन तड़पाए मन खे मस्त मुदाम करे विझनि। इन मौज भरे मस्तीअ जे अनोखे आलम में आशिक़ पेर पेर में पाए चुपचाप कदम में कदम खणंदो विख वधाईंदो छोलनि जे शोर में अंदरि अची उमालक ओचितो ई उछांग ॾेई लहरनि जी लोह में लही पवे थो ऐं तांघे खे तार ॿुधाए ॿुॾां थो जूं पुरसोज़ सदाऊं उधमा आलापूं करे इशारनि महबूब खे कंधीअ कपर तां पहुचण लाइ पुकारे वरी ॿ चार जुड़तू गोता खाई जानी बचायो जूं ॿाहूं खोले शोर मचाए थो। महबूब वरी इहो मंज़र पसी मोहबत मौज ख़ौफ़ ऐं ख़ुशीअ विचां छो आहे थो छोलियूं छिनंदो लहरूं लताड़ींदो वञी आशिक़ जी ॿाहुनि में ॿाहूं विझे थो। ईअं ॿई ॼणा ॿखिजी चंद सेकंडनि लाइ पाणी अंदरि दुनिया जी नज़रुनि खां ग़ाइब थी कशमकश में रही मोहबत जो मज़ो माणनि था जंहिंजो अंत ऐं अंदाज़ो को साथियल आशिक़ ई लॻाए सघे थो। वरी भरियल भाकुर में निसंग नरवार थी मिठनि जी मोट सां मस्ती ऐं मौज सां हिजाबनि जा पर्दा हटाए छॾनि था ऐं मुंडरे में पाए कपर कंधी अची थधिड़ी वारीअ ते वरी विछाणो करनि था। महबूब आशिक़ साम्हूं पलथी हणी आला विखिरियल वार छंडे नेणनि में पाए वेठो आहे। आशिक़ जी नज़र वरी महबूब जी छातीअ वारे शफ़ाफ़ चोटियल चोले चंड जहिड़े चेहरे ऐं टिमंदड़ विखिरियल घाटनि वॾनि वारनि में आहे। संदसि दिलि घुरी रही आहेसि त सुहिणो सदाईं साम्हूं रहे उन आलीशान टिमंदड़ ज़ुल्फ़ ज़बरा ऐं नम आलियूं अखियूं ऐं चंड जहिड़ो चिमकंदड़ चहिरो नफ़ीस आला बदन ते चोटियल कपिड़ा हमेशह ई आला रहनि ऐं कॾहिं बि न सुकनि। हा उहे कॾहिं बि न सुकनि। फ़क़ीर अलाह वधायो वजल सुमरो।